जिंदगी के बर्बाद कर देवेला, चाहे वो एक्सीडेंट के द्वारा हो या फिर एक्सीडेंट। शराब पी के जब आदमी मन गाड़ी चलावेला तो बहुत बहुत खतरनाक एक्सीडेंट होवेला। तो उसी तरह से ई पति पत्नी कर बीच एक्सीडेंट तो नहीं होला, लेकिन पति जो है इतना शराब पिए में, इतना शराब पिए में घुल मिल गेला कि एक दिन उकर बीबी बच्चा है, सबके उ भुलाए गेला। आखिर में नतीजा का आवेला कि पत्नी लाख समझाएला कि शराब राउत के नहीं पिए के है, शराब बहुत खराब चीज है। बहुत समझाए कर कोशिश करेला पत्नी, लेकिन वो पति नहीं मानेला, शराब में डूब जाएगा। तब नतीजा का आवेला कि लास्ट में पत्नी फाइनल डिसीजन लेवेला कि आप ही पति के छोड़ देना है और दूसरा पति खोज के चल जाना है। तो फिर पति बेचारा अकेले रह जाएगा और पत्नी दूसर पति खोज के चल जाएगा मजबूरन। तो 1-2 साल जब गुजर जाएगा, जब पति के होश आवेला कि हम शराब पी के कितना बड़ा गलत कर ली है, तब फिर पछताएगा और कलैत कलैत के ई गीत के गावेला। हम रौरा में सुना चाहते, बिल्कुल नया गीत है। हाय रे, हाय रे, कलपी कलपी कांदे, कलपी कलपी कांदे, के के रोकल के नाय नाय, कुछो के नाय नाय, कलपी कलपी कांदे, कलपी कलपी कांदे, के के रोकल के नाय नाय, कुछो के नाय नाय, कलपी कलपी कांदे, कलपी कलपी कांदे। क्या बात है मेरे भाई, बहुत सुंदर।